तू नाटगी अर मैं मान जांगी? रिश्ता तो तेरा उड़े होगा, न्यू ना छोड़ूं। क्यां तै मौसी, क्यां तै कर रही है तू मेरे गेल इसा? उसकी उम्र तो देख ले। हाँ, तो तन्ने उम्र तै के लेणा है, ब्याह तो करणा है, तू भी तो भाजेगी। क्यों भाजूंगी मैं? किसी बेतुक की बात करो। अरे माँ बाप तो कोन्या मेरे, तम ही तो परिवार के नाम पर, तम भी मेरे खातर ये बात करो। कौन से माँ बाप की बात कर रहा है तू? वह के जो ओड्डे के ना छोड़ के मर गए थे? 18 साल ये लगाए तेरे पे, वसूलूं तो ही, काची तो कोन छोड़ूं बात ने। ये बात तो मैं ना करूँ तो, चाहे कुछ भी कर लो तुम। ब्याह करेगी अर उड़े करेगी। कंपनी में लॉस हो रहा है मेरी में, वसूल करूंगी 80 लाख, 80 लाख। मौसी! दिए हैं उसने, वो ब्याह खातर दिए हैं, तेरे देखण खातर कोनी दिए। समझ में आई बात? आज पाछे अपनी इस चोंच न बंद राखिए, मेरे आगे तो खोलण की जरूरत नहीं। आवेंगे वे, लेकर जाएंगे तन्ने। अच्छी तरह तैयार हो लिए, सुथरी लागणी चाहिए। अच्छा, खड़ी हो। कित ले जाओ? खड़ी हो। रो रहे धरती अंबर, रो रहा जग सारा। माँ की आँखों का तारा था, सूरज का था उजियारा। धोखे से उसको आगे तक जाना मैंने। जगह का कोई नाम भी तो होगा। जगह का नाम अगले गाम कढे ही छोड़ दो। ठीक है, बैठ लो। घूर घूर के क्या देखा है? तू ही मिलेगी मन्ने घूर के देखण ने। हाँ, तो लखाण लाग रहा बिना बाटे टेढ़ा। मैं तो न्यू देखूं डाटा मार के चोरी करके भाग रही है। तेरे घर में डाका मारा है, अपने काम तै काम रख। किते तो मार के आई होगी। तन्ने के लेना देना है? मैं न्यू, दिमाग ना खराब करे। बिना बात सिर हो रहा, जाना है तू मन्ने? तन्ने जाण की जरूरत के है? चोर दिखे तू शकल ते। चुप हो जाइए, नाड़े थाने में दे दूंगी पकड़ के। थाना तो मैं दूंगा तन्ने, ठीक है? क्या देगा? आ जा सवेरे पहले माथा मारने। मैं न्यू, खामेखा की बहस ना करे मेरे गेल। और भाई ओ, तू रोक ले गाड़ी ने, इसने ले जा जित लेके जा है। तेरे साथ बहस करना भी कौन चाहवे है, खुदे माथा मारे है। आपकी तो आंख बस की कोनी, कम है और। बहुत बेहूदी लुगाई भाई तू तो। लुगाई किसने कहवे है? और छोरी इधर ही तू। और तू बुड्ढा लोग। ओ भाई, छोरी की जात से क्यों बहस करण लग रहा है? चुप हो जा ना। फिर छोरी की जात तो किमें बोले जाओगी? अरे न्यू बता, तेरी लागे के है या? तू मेरे ते कहण लग, रिश्ता क्यों ना कहंदा? मैं न्यू कहूँ, जबान संभाल के बोलिए, मैं क्यों लागूंगी इसी किमें? ओ भाई, तू इस गाड़ी ना अड़े। अरे इसने ले जा एकली ने, मन्ने कोन जाणा। बड़ा कर दी सवेरे सवेरे यार, सारा दिन खराब करेंगे। चली जा माता एकली। दिमाग खराब कर धर दिया। के बेहूदी लुगाई टकराई सवेरे पहले। एक काम दिया गया था थारे ते, और थारे पे वो भी नहीं होया। हैं? तनख्वाह किस बात की ल्यो हो तम? बोझ का काम कोनी करवाती मैं थारे धोरे। सिर्फ उसकी देख रेख करनी थी, और थारे पे वा अच्छी तरिया ना होई। इब तम न्यू बताओ, अक सजा मैं अपने हिसाब ते दूं, अक थारे हिसाब ते दूं? क्योंकि थारे हिसाब ते तो कम मिल लेगी। मैं अपने हिसाब ते दे दूंगी ना, तो ठीक से, तो ठीक से। न्यू बता, कित गई है वा? मालकिन, मैं तो पानी पीने गया था। पानी पीण गया था तू? पानी पीण गया था तू? पानी तो तने मेरे ते प्या दिया, अच्छा प्या दिया तने। छोड़ूं कोना रे, कदे चक्करां में हो। मन्ने है ना, वा छोरी चाहिए, किसे भी हाल में वो छोरी मन्ने चाहिए। मालकिन, गलती होगी। हम उन्हें टोह ल्यावां, बस 2 दिन की मोहलत दे दो हमने। हम उन्हें घरां ल्यावां, चाहे कित्ते ते ल्यावां। धरती पाड़ो, आसमान में जाओ, चाहे तम कुछ करो, यो कितना ही लाग जा, पर वा छोरी मन्ने घर में चाहिए, अर वा भी 2 दिन में जिंदा, ना तो थारा वो हाल करूंगी, अक खां ना कुत्ते खीर, ना जियोगे अर ना मरोगे, तड़पा तड़पा के मारूंगी। मालकिन, भरोसा करो, 2 दिन और दे दो बस। 2 दिन है, मन्ने वा छोरी चाहिए है, इस बात ने याद राखियो, अर भाजण की तो कोशिश भी ना करियो। कदे तम न्यू सोचो अक मैं भाज गया, किते चल्या गया, तेरे घरक्यां ने बोटी बोटी खिंडा दूंगी। अपने घरक्यां के बारे में सोचियो एक बार, अर आ जाओ लेके उसने। हराम की पिल्ली, कड़ै है वा? लो जी, आ गया आपका गाम। आ गया गाम? 20 रुपये हो गए। रुपये? लो जी। खोलो। घर तो यो ही बताया था, आड़े तो कोई दिखता भी कोना, पूछ ल्यूं तो। भीतर ही जाके देखूं, कोई ना कोई तो पावेगा। कोई है? तू के कर अड़ै? के करण आई अड़ै? ढंग तै नहीं बोल सकता? मैं न्यू ढंग तै तो ऐसा बोलूंगा। मैं चुपचाप लिकड़ जा। के बात है, तेरे किसी ने सिखाया ना कि एक छोरी तै क्यूकर बोलना चाहिए? मैं दिमाग क्यों खराब करण लाग रही है तू? के है? मेरा पर्स दे उरे ने। हाँ तो? तन्ने तोड़ा उस गाड़ी में। तन्ने बेरा भी है कड़ै यो? मैंने ना सारी जगह टोह लिया था और मैं दोबारा गाड़ी में भी गया, थोड़ा ना पाया। ये तेरा घर है? घर तो मेरा है। राजी क्यों हो रही है? ब्याह रखा है तू? तन्ने क्यों सारे मेरी सारी जन्म कुंडली जाणनी है के तन्ने? बता दे, ब्याह रखा है के? मेरा पर्स दे पहले तो। कोनी हूँ, मन्ने पाया है, पाई चीज मेरी हो है। चोरटी है और तूने पर्स चोर रखा है। पकड़ अपना पर्स, दो आने रखा कर इसमें, 20 रुपए मुश्किल तै पाए थे। अरे इतना तो मन्ने है ना पैदल पैदल चालना पड़ेगा ढूंढता ढूंढता तेरा घर। झूठ ना बोले, ये मेरे रपिये थे और वो पूरे 200, कित सैं वे? खा गई ना उनने? हाँ, 200 रुपये, मैंने कुछ कोना खाया ये। दो नोट थे इसमें 100-100 के, कित गए वे? मैं न्यू दिमाग ना खराब कर, रपिये काढ़, कित है? रुपये तन्ने मेरे ते देने चाहिए, ठीक है? इतनी दूर आई, गर्मी के मैं दुखी होती और मैं तो मेरे खातर आई है के? अच्छा ना बता, तेरे घर में कौन कौन है? मैं न्यू इसा घर में दिखाऊंगा, बाहर ले, बाहर ले। छोड़, छोड़। के छोड़? मन्ने माफ कर दे, मन्ने माफ कर दे, मैं कित जाऊंगी, मन्ने माफ खड़ी है, एक्टिंग ना करे। गलती होगी मेरे पे, कर दे कि मैं कौन करूं? खड़ी करी ना भागवान, खड़ी करे। ये सौदा भाई हो। कौन है? मन्ने के बेरा कौन सै? तेरे पैरां में पड़ी, तन्ने कोन बेरा कौन? क्यों, क्या भाई? क्यों झूठ बोले जी? मैं इन तै प्यार करूं, 2 साल हो गए म्हारे रिलेशनशिप ने, और इब न्यू के मेरे घर के तो मानने कोन्या। मैं तो माफी मांगण आई थी कि मैं गलती हो तो मन्ने माफ कर दे। झूठ बोला बाबू। बजाते शर्म कोना आती तन्ने? ना मेरे फोन उठाता, ना मैसेज देखता, कुछ भी नहीं। और रो मत बेटी। भाई, मैं न्यू झूठ बोला यार। ठीक सै, मैं मर जाऊं फिर जाके। ए, मर जा। मैं न्यू चप्पल काढ के मारूं, ड्रामे ना कर। मार इसके खेंच के, एक और दे इसके। ड्रामे कर रहा है। इसके आंसू ड्रामे करने लग रहे के? अरे मैं तो तन्ने इतना शरीफ मानू हूँ और मेरा भाई तो सीधा जहर सीधा है और तू, अरे इस भोले है चेहरे के पीछे राक्षस छिप रहा है। मन्ने आज बेरा पाट्या। पर्स देण आई थी मेरे तै या, और की मैं तो मैं पकड़ के कौन पर्स दिया करे? थारे आंदे पड़ी है पैरां में यार, ड्रामे करण लग रही। झूठ बोले, पर्स में तो रुपये दिए थे मैंने, मुंह बंद करण के ये। थोड़ी देर चुप हो, पहले छोरे की सुन ले। के सुनूं? क्यों? या पागल है या भोकड़ लाग रही? झूठी हो तो। अच्छा, अपनी इज्जत के ऊपर कौन खेला रे? वो भी खास कर एक छोरी। अरे एक बात बताओ ने, तमने कदे मैं नहीं देखी, मन्ने तम नहीं देखे, फिर मैं आड़े क्यूकर आ जांगी? या भी बात सही। अपने छोरे पे विश्वास करना छोड़ दूं के? माँ, तन्ने तो बिगाड़ राख्या माँ यो, तन्ने कती सर पे बैठा लिया। अर पर मन्ने कोनी बेरा था यो लाड प्यार का यो नतीजा दिखाओगा हमने। इन्ने नू बेरा मैं अनाथ हूँ, जब मेरे के लिए इसने इतना सब कर दिया। अरे दुष्ट नीच, अरे तन्ने कौन सा जन्म का बदला लिया इस छोरी गेली? मैं नू कहूँ, मन्ने किमे ना करया, तू मानता क्यों कोनी भाई? इतना तो विश्वास कर ले यार, थारे घर का तो सूं मैं, किते बाहर का थोड़ी हूँ। किसे के घर ना कोना गई, अपने घर ना क्यों आई? तो इसमें पर्स में तो देख लिया, मेरे 100-70 सामान पड़े हैं, कार्ड कूड पड़े हैं सारे, देख का की हो गया एड्रेस या बता दे, इसमें देखा था ना, इसमें देखा था ना। ये बात है, मैं मरे जाऊंगी। तू किते नहीं जाएगी। ओए छोरे, खबरदार सै, चुप हो जा रे निर्लज, तेरे जिसी औलाद होण तै अच्छा तो मैं बेऔलादा रह जाता। एक भतेरा था मेरा तो, सत्यानाशी। तमने तो काल ना कोई और भी आ जाएगा ना, वो बुला देगा। इसकी के सुणन लाग रहे तम? चुप हो जा। ए बेटी, कती मत चुप कर, रोवण की कती जरूरत नहीं है। कौन कह तू अनाथ सै? म्हारे तेरा बाप, या री तेरी माँ। कोई बात ना बेटी, रो मनी, बैठ के बात करांगे आराम तै। ठीक है बेटी, अर तन्ने रोण की कती जरूरत नहीं है इब। तू कती ठीक घर में आई है। अर ये मरण मारण की बात नहीं करया करते समझदार बालक। जा ए बहू, ले जा इसने भीतर। कित भीतर है? कित्ते कोन ले, मैं नू कहूँ बाहर हो ले। अरे डट जा इब तो, मान जा, शर्म कर ले, थू थू करवाओगा सारा गाम में। थू तो थारी एक दिन होनी है, देख लिए, कल न्यूज में आओगी ना, टूम टाम ठा के ले जाएगा इसी। और न्यूज में तो आने थे सारे, या तो शुक्र है और घर ना आ गई, जा थाना में चली जा, सारा कुणबा जा जेल में। बता दी ना बाबू। थाना, जब तेरा नाम किते पर्ची पे लिख के या मर मरा गई होती ना, इतना कितना ना बोले, भीतर पा पटके, सारी जिंदगी तने को बाहर नहीं काढे, खुले आसमान देखण न तरसे। सारी समझण लग रहा है बाबू, तू किसा व्यवहार करण लग रहा है? मन्ने नू सुन ले, मैं कहण लग रहा था, मैं जानता कोनी, मैं कुछ भी, मन्ने तो देखी पहली बार थी या, काल या। चुप हो जा ना, कितना झूठ बोलेगा, कोई ना जचती तेरी बात है, सारी बात सच्चाई अन जाणा हम, जो है छोरी का है, वो सही बात है। हाँ, छोरी है तो सब किमे सही कहती होगी, छोरा है तो सब किमे गलत कहना। ना एक काम करूँ हूँ, मैं चला जाऊँ किते मरण मुरण, तम आड़े रह लेता हूँ। हाँ, सही है, बढ़िया नाम उग्गा करवा दे। या छोरी तो आड़ै आई है अर तू घर तै लिकड़ जा। ओ भाई, के चाहवै है, तेरा आगे हाथ जोड़ू हूँ, मान जा, डट जा, सोणी ढाल, चाल भीतर ने। लिया इसने भीतर। हाँ, हाँ, पैसे टाइम पे देंगे, को भाजू थोड़ी हूँ। यो इतना बड़ा एम्पायर जो खड़ा कर रख्या है, यो थूकां के बंध थोड़ी लगा रखे हैं। मसाला लाग रहा है, और औरां का मसाला काढना मन्ने अच्छी तरियां आवे है। आपके पैसे टेम पर जाएंगे, चिंता ना करो। मालकिन। हाँ, आगे मुंह लटका के। मुंह लटका के नहीं। आगे। इब की बार सुराख लेकर आए हाँ। खुशखबरी है आप खातर एक। अच्छा? हाँ। गोंद गाम में बनवारी के घर नै वा छोरी। फिर ले आए क्यों ना? जब तमने बेरा था, भेद लग गया था, अक तम भी न्यू चाहो हो अक थारे शरीर की जूती बनाकर मैं पहरूं, हैं? चाम तरवाना चाहो हो? ना मालकिन, उस आदमी का ब्योंत ठाडा है, पूरा गाम में जानकारी है, गड़बड़ हो जाए उसके घर बड़्या ते। मेरे ते भी ठाडा ब्योंत सै के? इसा कुण हो गया भाई बोंद गाम में जो मेरी टक्कर में खड़्या है और तम उसके घरां जाण ते डरो हो? उसका नाम बनवारी, नाम बताऊं उसका? हाँ, सुन लिया पहले, हाँ। बनवारी कह दिया करें, यो ये बात कहा करे ना वो। हाँ। हाँ, अच्छी तरियां जाणू हूँ, रग रग तै वाकिफ सूं। फिर कोई बात कोनी, इसे इसे कुत्ते घणे हांडे हैं, देख लूंगी उसने भी। खड़े हो लो। मालकिन। खड़े हो लो। एक आवाज में खड़ा ना होया जांता, काम के करोगे तम? सो तो तम नालायक, जी तो मेरा ऐसा करे है अक तमने काढ ही दूं। ना मालकिन। फिर बेरा के है? दया आ जा, थारे घर के गरीब हैं, उनका चूल्हा क्यूकर जलेगा? बस या ए बात दुखी कर जाए हमने, क्योंकि मेरी आत्मा बहुत साफ है, मैं किसी ने दुखी ना देख सकती। ना तो जो तुम काम कर रहे हो ना, उस हिसाब से तुमने फांसी पर टांग दूं मैं। लिकड़ते बणो। कोई ना, बनवारी ए के तो घरां है, को भगवान धोरै तो कोनी गई है, अक तू उल्टी आ ना सके। हेमलता ल्यावेगी, अच्छी तरियां ल्यावेगी। इब के तो तू ऊपर मार गई थी, इब के तू ऊपर मार के दिखा दिए। आधी जमीन के भीतर गाडूंगी अर आधी नै तन्नै बाहर राखूंगी। इब तो काढण आला भी न्यू सोचैगा, अक माटी गेरूं, अक कस्सी तै खोदूं। जा, तेरी दौड़ कित ही लगावैगी। आवै है हेमलता, कह दे तेरे बनवारी नै। माए। हाँ बेटा। के करण लाग रही? किमे ना, सारा सामान बिखरया पड़या बेटी, सब दिमाग खराब हो रहा है मेरा तो, किमे ना सूझदी मन्नै। दिमाग खराब वाली तो बातें हो रही है माँ। इब जवान छोरी है और अपन या घर में राख ली, काल नै किमे ऊंच नीच होगी फिर? बेटी, के करां, इब तेरे बाप नै जो फैसला ले लिया, वो फैसला मानणा पड़ेगा आपां नै तो। इब गली पड़ोस में भी पूछेंगे, अक जवान छोरी थारे घर में रहण लाग रही है, कौन कित की है, रिश्तेदार है कोई, कौन है, के जवाब देंगे? कोई बात ना बेटी, बुला के दो चार लुगाइयां नै अर रात नै रत जगा करवा देंगे अर चूड़ी परवा देंगे अर कह देंगे भाई छोरे नै कोर्ट मैरिज कर ली। माँ, कोर्ट मैरिज तो करके ले आया, मान ली बात, तेरी बात भी साची है, अगर इन तै कह देंगे अक ब्याह कर ले आया, पर या किमे फांसी फूसी खागी तो और अपणा घर नै सारा कुणबा नै घलवा देगी, अपर रिंगटे की लल्लो कोन डटती। अगर इसी कोई फांसी फूसी खाण आली बात होंदी ना बेटा, तो ये अपणे घर ती आंदी ए कोन्या, दूर परे खा ले आ। माँ, तू किस पर भरोसा करण लाग रही है? थमनै बेरा ना टाइम कौन सा खराब चल रहा है। बेटी, मैं सारी समझू हूँ, लेकिन तेरे बाप नै कौन समझावै? बाबू नै तो सीधी हाँ भर दी। मैं भी उड़ै नाटूं हां, फिर मखा थारा बेटा था उड़ै, उसका छोगा बेरा है, मेरे तै और सुणावै, ज्यां तै ना बोली मैं तो। कोई बात नहीं बेबे, आपां नै तो सारे फैसले मानने पड़ेंगे, अपनी जोर भी के चालै है। फिर भी थोड़ी सी निगाह राखियो माँ, के बेरा इसी होया करै, किमे चोरी कर ले जाएगी, आपां नै बेरा कौन कित की कौन है या। कोई बात ना बेटी, चल काम कर ले आज। ये काम कर लिया माँ। सुणोगे? लो चा। मन्नै मंगाई थी। हाँ तो नाश्ता तो करते होगे, बता दो के बनाऊं और ले चा पी ले। मेरा दिमाग खराब करने की जरूरत नहीं है। अरे है ना, मेरा आगे ना आया कर पहले तो। ओ तेरा आगे ना आऊं, इब अपणा ब्याह होगा, आगे आण की आदत गेर लियो तम। के ब्याह होगा? क्यों मैं दिमाग ना खराब करे? ले, मन्नै चूड़ी दूर हो, बैठ परे, चल। ले, थारी माँ नै चूड़ी ल्या के दी, देख। ले, ले, चा पी ले, चा पी ले। दिमाग में खराबी हो रही, परे नै बैठ जाना है। मैं सर करना रहा हूँ। तू पैदा ही इसा है कि मन्नै देख के हो गया? मैं न्यू कहूँ दिमाग ना खराब करना, धर दूंगा खींच के एक बढ़िया आला। हाँ, ये छोरी पै हाथ ठावैगा तू, ये संस्कार हैं तेरे? मेरे संस्कार तो बहुत अच्छे हैं, तू अपने बता, तेरे किसे एक सैं, खामखा म्हारे घर नै बड़ री, चोर किते की। मैं न्यू कहूँ, तू मन्नै चोर चोर मत ना कह्या करे, ठीक है? इब तो घर में बड़ी हूँ, ना तो देख ले तेरी फील्डिंग सेट करवा दूंगी मैं। के फील्डिंग सेट कराओगी? ले। काढूं चप्पल ही वे। चप्पल काढ, इतने चा की घूंट पी लेने दो। अरे मन्नै कोनी पीणी, मैं न्यू कहूँ इसमें भी जहर घोल के ले रही हूँ पक्का। ले जा इसका अपना, जा। खुद ही पी ले, पहले पी के दिखा। क्रिमिनल दिखूं मैं पहले पी के दिखा। मैं क्यों पीऊं? मैं न्यू घोल दिया जहर। तू कौन सुधरा? घोल दिया जहर इसमें। तू कौन सुधरा? पहले तो मैं न्यू कहूँ अपना, परे नै बैठ, परे नै बैठ। ले अपना। अरे के हो रयो? अरे तेरै शर्म लिहाज सै कोनी टिंगरे? मैं न्यू कहूँ ड्रामे ना कर, खामखा के। रही बात में देखिया ना, थप्पड़ लग्या है इसकै। मैं तो सिर्फ चा देण आई थी। झूठ बोल्या। झूठ तो मैं बोलूं हूँ ना। अरे झूठ तो या है कि तू इसतै प्यार करया करदा है ना। अरे शर्म कर ले भाई। किसे छोरी नै धोखा देवै ना, पाप लागेगा। अर तेरे क्यों दिमाग में क्यों कोनी आंदी? भाई, मन्नै इसा किमे ना करा, ना मैं इसतै प्यार करता, खामखा घरां नै घुस री अपणे या। तेरे धौल मारूंगा अर तू घिसड़दा हांडेगा। अरे बिना को थप्पड़ मारया है। खुद का कौन थप्पड़ मारया करे? मैं खुद का थप्पड़ मारया है। हाथ ठाण लाग रहा लुगाई पै। मन्नै को बोल ले। उरै नै हो ले। अर लुगाई पै हाथ ठाणिया मर्द ना होया, अरे नामर्द होया करे। मन्नै डाया कोनी भाई, मानता कोनी यार तू। मन्नै मानण ना, ना मानण, वा देख, वो आंसू देख इसके बाल का कितने आ रहे हैं। ड्रामे कर रही है, पूरी नाटकबाज है यार। ड्रामे तो तू कर रहा है। किमे बात नहीं, अगर ये मन्नै पागल साबित करना चाहवैं तो ठीक है, मैं पागल हूँ। ड्रामेबाज है। मन्नै भाभी पूरी, या ना भाई, आप, मैं कोई प्यार ना करता इसतै, झूठ बोल रहा है। कोई छोरी झूठ कोनी बोलै, हैं? कोई अपनी इज्जत पै आंगली ना ठुआवै। तू है पागल तो। अरे तेरे क्यों कोनी समझ में आंदी? जिब माँ बाबू नै या अपणा ली, तो तू भी अपणा इसनै। कुकर अपणा ल्यूं, मन्नै जाणता तक कोनी या। तू घर में घुस गया, तन्नै या अपणा ली है। अच्छा, जाणता कोनी। प्यार के झूठे दिलासे दे के, ब्याह के झूठे दिलासे दे के, अर पहले फंसा ले छोरियां नै, अर पाछै उन तै धोखा दे दे है। अरे डूबणहार, किते डूब के मर जा, न्यू तो हो जाएगी, मेरा भाई कोनी। अरे काल नै दुनिया आले थूकेंगे। के बात भाई, जमा विश्वास कोनी के? विश्वास? विश्वास करूं के तेरी बातां पे? के विश्वास करूं? ठीक सै भाई, तू भी ना मानै। असलियत आओ क्या कर रहा है, मैं बताऊं पहले। असलियत तो तेरी आगे आ रही है। अरे मैं तो तन्नै इतना अच्छा मान्या था, मैं मेरा लक्ष्मण वर्गा भाई है, पर तू तो रावण है पूरा। अरे तन्नै तो लुगाई जात की इज्जत का कोनी बेरा। मन्नै कद इस, मैं भाई मन्नै किमे ना करया, मैं न्यू कहूँ मान जा तू भी। मान तो तू जा, अर ब्याह तो ही चुपचाप रह ले। इस कानी आज तो हाथ कर दिया, जा आगे तो हाथ कर दिया तो हाथां नै काट दूंगा अर पायां तोड़ूंगा न्यारे। ठीक सै, मैं घर तै लिकड़ जाऊंगा। घर तै लिकड़ जा फेर। और क्या करूं, तो मेरी मान पंडा छूट जाएगा। ब्याह तो तेरा होए सरेगा इसके गेल यार, करणा पड़ेगा। अरे तू कितना बचेगा खुद की गलतियां तै? क्यों मेरे गल में फांसी घालण लाग रहे हो खामखा की? जब मैं अगली नै जाणता तक कोन्या, ना प्यार करता, तो मैं खामखा के फार्म भर दिए मेरे धोरै। ब्याह नहीं करेगा तो फांसी वा बेचारी खा जाएगी, हैं? वा कितने, वा कितनी अनाथ न्यू है, तेरे समझ में कोनी आंदी। ठीक सै भाई, तमने जो करना था कर लिया, जाओ। तन्ने जो करना था ना, उस पर माटी गेरण ला रहे हम तो। कल दुनिया वाले हमने थूकेंगे, गांव में हमने लिकड़ना पड़े सै, तो इस घर में पड़्या रह सै। ठीक सै भाई, आज उठवा ले। अरे अपनी पढ़ाई पर ध्यान दे ले, अपनी नौकरी पर ध्यान दे ले। पढ़ाई पर ध्यान देण तो कोन देंदे तम। छाती पर चढ़ दम तार रहे मेरे। मैं कहना झूठ बोल रहा है, तू मानता क्यों ना मेरी? अरे शर्म कर, तेरी खातर चाय पाणी लेके आई, तेरी खातर नाश्ता बनावे या तेरी खातर रोटी या बनावे, हैं? आगा आगा तेरे हांडी जा काम करती नौकरानी एक ढाल, और फिर भी तन्ने कोई इसकी शर्म लिहाज कोन छोड़ी। भाई, मैं हाथ जोड़ूं, तू मन्ने बेरा इतनी मेर भर रहा है, तू मेरी माँ एक भी कोनी माने। ठीक सै, जा। मानने वाली बात तो मान लिया करता मैं, पर ईब तो तेरे ऊपर कति विश्वास नहीं रह रहा। अरे शर्म है कोनी रही तेरे तो। बता, कोई सा ना मानता, पूरी ड्रामेबाज सै, देख ले, सारे साइड में ले लिए अपने कहानी ये। भागवान, मेरे गेला बाजार में चाल कर, मन्ने दो चार कुर्ते दिवा ल्या। देख, कई बै सिम ले इसने की काख फेर जा पाटे है। सारी सिलाई कच्ची हो ली, गल लिए ये कुर्ते। मन्ने तो 10 बै टाका ला लिया, कोनी तेरा ओड़ा आवे। ओ, बता। बड़ी स्याणी मेरी बेटी, ला चा पी ले। अर बेटी, चा नै तो रहण दे, चा तो तेरे बाबू नै दे दे। अर चल घेर में चलांगे, डांगर बाट देखे सैं सानिया की, को डाणो री। एकली के रहूंगी माँ, थम के करोगे जाके? ना, ना, मैं चलूंगी तेरे गेले। चल ठीक है, वो मन्ने थारे ते एक जरूरी बात भी करनी थी माँ। हाँ बोल, के जरूरी था? वो मखा इसका कपिल का अर सालू का ब्याह ही क्यों ना करवा दूं माँ? ये तो इनका ब्याह तो हो जाएगा बेटी, फिर के बात होगी, रुक जा, पंडित देखना पड़ेगा, उसको तारीख साया के मैं बूझना ताझना पड़ेगा, और फिर पाछे देख के को सुथरी तारीख करवा देंगे। इतना तम सुथरी तारीख और पंडित देखोगे ना, इतना इनका बिना फेरे तलाक हो जाएगा। मतलब? परसों तो तेरी चाची और बुलाई थी वे सुनीता रे, जब तो गीत गुआ के चूड़ी परवाए दी बेटी मन्ने। चूड़ी पराण ते के हुआ माँ? ये दोनों की लड़ाई खत्म ना हो रही। आज हम बाजार में जा रहे थे और हम आए ना, जब उसको सालू का थप्पड़ मारने लग रहा था। थप्पड़ मारा? लड़ना थे दोनों जने। इसी के बात होगी, थप्पड़ मारा सै कड़े वो नीचे। मेरा अड़े है, हमने तो निरा धमकाया था। कपिले! ये बात और ठाण लग गया, यो क्यों सा मतलब हो? डट जा, मैं बूझूंगा उससे। अरे, तुमने एक बात बता, नहीं बहू के ऊपर हाथ ठाया था के? मन्ने कोन ठाया बाबू हाथ, मैं कहने तो लग रहा इनते, झूठ बोले वा, खुद ने मरवा, खुद नू करके नू आ रहा था ना। झूठ क्यों बोलना आ रहा कपिल, हमने देखा भाभी, मैं झूठ कोनी बोलता। अरे या झूठ बोला है फेर, मैं जानू सूं तू आँख क्यों ना मिला रहा। अरे तेरी बात, तेरी शक्ल का साथ कोनी दे रही, तू कहण के लाग रहा है, तेरी आंखें मेरी आंखें तो नहीं मिला पा रहा तू। क्या पार्टी को वाले, मन्ने किमे नहीं करया है, ना मन्ने थप्पड़ मारा, ना मन्ने जानता, खामखा करना पड़ रही है अपने। बकवास करने की जरूरत नहीं सै, मन्ने जो बात कह दी है ना, वा फाइनल है। इसकी गेला तेरा ब्याह होना है तो होना है, तेरे कहे तो कुछ ना होई बे। बाबू, मैं तेरा हाथ जोड़ूं, मैं न्यू कहूं, मैं कोनी करता प्यार रिश्ता है, मान जा। और मैं जानता भी कोनी इन्हें, या तो मिल गई थी रास्ता में, खुद बड़ी अपना घर नै, चोर है या। नू किसी के घर ना कोई छोरी थोड़ी बड़या करे, और क्या खातर चोर है, के कर दिया इसा इसने? भीतर बड़ रही अपने घर को, और के लेके जाओगी उसकी, मैं क्या चोर के जाओगी? क्या है इसने, जबरदस्ती बड़ी है वा। मैं को देखा है ना, अपना घुसी सै। अरे चोर तू सै, नजर चुरावण लाग रहा, सच तै आंखें चुरावण लाग रहा तू, तन्ने शर्म कोनी आंती के? मेरे आगे ये फालतू की चालाकी मत दिखावे, तेरा बाप सूं, तेरे तै फालतू दुनिया देख राखी सै मन्ने। आगी बात समझ में? एक काम कर बाबू, चल फांस की गोली दे दे, मर जाऊंगा इससे बढ़िया तो, मैं कोनी ब्याह करूं उससे। अच्छा, मरण मरण में घणा ज्ञान है तन्ने, असल में सब किमे टाइम पे छा रहा है ना तन्ने, ना तो बाहर लिकड़ के देख, इतनी गर्मी में काका के भी दीदे बाहर आओ है, कमा के जब दिखाओगा ना अपना घर लेके, उस टाइम पे जानूंगा तन्ने। क्या तो जबरदस्ती करने लग रहे हो? जबरदस्ती क्या करूं, हूं तेरा बाप सूं, के मैं गलत सोचूंगा तेरे बारे में? तो गलत सोचने लग रहा है, ब्याह करवाने लग रहा है, इसके लिए मेरा कोनी करना, तुम नाड़ती मंदिर तै। तो ब्याह तो करना पड़ेगा, तेरे दादा नहीं करे, मन्ने नहीं करे, तू नहीं करेगा। तो किसी और गेला करवा देना, इस गेला क्यों करवाने लग रहा है? अरे और के मेरी गेला करेगा तू ब्याह? ब्याह खातर के गुण चाह्या करे? अरे छोरी में पढ़ी लिखी होनी चाहिए, सुंदर होनी चाहिए, लंबी होनी चाहिए, बढ़िया खानदान तो होनी चाहिए, सारी चीज इसके भीतर रही। तन्ने के चाहिए बे? मन्ने कोनी चाहिए बाबू कुछ भी, कर ले बेशक ब्याह, अपने मन की कर ले तन्ने जो करनी है, पर अपना मैं भी नहीं का ब्याह पाछे। फिर तो तू ही रहेगा भाई धरती पे, ना अपना होगा बहू ने। माँ, तन्ने भी कह ली होगी, बाबू तन्ने भी कह ली होगी, तेरा आगे है, देख लियो, अपना ले तो। भाई, अरे, अरे सुन तो जा, जा कित। देख ले। बाबू यो ना सुने, किसे की भी ना सुने, अपनी चलानी है इसने। ऊपर ने मुंह करके चल रहा है, लेकिन इसने नू ना बेरा ना इसका बाप सूं। आखिर इस घर में चालै तो मेरी की। जा बेटी, कर ले अपना काम। इसा में एक काम कर, दो बर्फ की डली और गेर ले, दाऊ सीली हो जाएगी, पी ले फिर। ये हो गया तेरा भी। भाभी, रोटी खा लियो, भूख लाग रही है आज तो। तावली भूख लाग गई। काम करके आया हूँ खेत में। रोटी तो पाछे खा लूंगी, पहले मन्ने तेरे तै बातें करनी। के बात होगी? रोटी ना मिले इस घर में? मन्ने नू बता दे, बात के है? कौन सी बात है? तेरे अर सालू के बीच में के है? बताऊं तो ना झूठी लागे सारी बात मैं। देख, आज साची साची पूछण लाग रही हूँ, आज जो भी बात है ना, साफ साफ बता दे। मैं तेरे गैल खड़ी हूँ। ठीक सै, मैं बताऊं सारी बात। मान लिए, पर कदे तू भी भाई की लाड़, झूठा है तू, झूठा है। सच्ची बताओगा तो मान लूंगी। सच्ची बताऊंगा सारी मैं। तो देख ले, के झूठ में पकड़ जाऊंगी। सच्ची बताऊंगा मैं सारी बात। हाँ, बता तो तावड़ा। भाभी, मैं तो भिवानी जाऊं था एक दिन, अर अड्डा अपना गाड़ी खड़ी थी, उसमें बैठ लिया, उसमें या बैठी थी। फिर कितने भाग भूग आई थी, फिर सासम सास हो रही थी। सासम सास हो रही थी, पर इसके पीछे कोई लाग रहा था के? पीछे लाग रहा था, उसका बेरा कोनी मन्ने। मन्ने बूझण लाग गया तो बहस करण लागी। बहस करण लागी? फिर इसने अपना बारे में नहीं बताई, कौन है, कित की है? मन्ने सारी बूझी थी, कोनी बता के राजी थी। तो अपना घर तक क्यूकर आई फिर या? मेरा पर्स रह गया था उस दिन, और पर्स में तन्ने मेरा कार्ड कूड सारे धरे हैं, एड्रेस देख के आगी होगी। पर एक बात बता, या इतनी छाकटी तो ना लागती, 420 भी कोनी आई सी। मन्ने ना बेरा भाभी, मेरी खराब माटी कर राखी। बाबू मेरे गैल लाग रहा है, ब्याह करवाऊंगा। मन्ने, मैं अगली नै जाणता कोनी, मैं प्यार भी ना करता, नौकरी होया करे। एक काम कर कपिल, तू इसकी जांच पड़ताल कर, या कौन है, कित की है, कड़ तै आई है। ठीक सै भाभी, बेरा तो मैं सारा पाड़ लूंगा, पर गैल खड़ी रहिए, कदे काल नै तू भी बदल जा, सारे तो झूठा कहवै, तू भी कहण लाग जी लास्ट में। तू पागल हो रहा है के? जो इसकी सच्चाई के बारे में बेरा पाड़ के फिर भी मैं तेरा साथ छोड़ूंगी? तेरा गैल खड़ी हूँ मैं। अगर या सही छोरी होगी ना, तो बेशक तेरे ब्याह कर लिए, अगर या गलत है ना, तो फिर क्यां नै रखां घर नै, काढ देंगे। ठीक सै भाभी, रोटी घाल दे, भूख लाग रही है अब तो। हाँ, तो यही बात कहूँ है, पर तू जाइए। ठीक सै। भाई संदीप है, आज सांझ नै वो दवाई ले आइए, कल मन्ने जिक्र करया था जो। राम राम जी। राम राम जी। चलो मेरी बेटी। कौन हो आप? पहचाने नहीं। भाई, कौन है? मैं ना जानती इन्हें। मैं इसकी मौसी लागू हूँ जी। बस या बेटी है मेरा, और कुछ कोन्या। छोटी मोटी बात नहीं हो जाती घर में, फिर के घर नै छोड़ के चला जाओ बंदा। बेटी, ये के कहण लाग रही सै? तन्ने तो मेरे तै किमे और बात बताई थी, मन्ने कोई बताओगा आखिर के सच्चाई सै और के झूठ सै? मैं बताऊंगी जी। बेटी है मेरी, इसके मारी मन्ने औलाद पैदा कोनी करी। ये मेरे देवर की छोरी है। अच्छा। वह मर गए थे एक्सीडेंट में दोनों जने, जब तो या ओड्डी सी थी एक 9 की। मन्ने बहुत मुश्किल तै पाली। मैं कोना जाऊं तेरे गेल। तो मैं माफी मांग लूंगी ना, जो गलती करी है बेटी। तो कारण भी बताओ ना, के कारण था, के गलती थी जो या आपने छोड़ के आ गई? मन्ने इस तै न्यू कही थी, मका बेटी, मैं तेरा सहारा हूँ, तू मन्ने किते छोड़ के ना जाइए, और तू मेरा सहारा है। इसने बात बात पर मेरे ते ताने मारे, अक तू मेरी माँ कोन्या, मैं तेरा कह्या क्यों मानूं? सुनो, देखो, रो मेरा आदमी भी। आप रोना बंद करो। रो मत। आप अच्छे से बताओ, के बात है? के पूछना, क्यों पूछना है? बेटी। भाई, किसी बात करण लाग रहे हो तुम? ये थारा घर रोण लाग रही है, अपनी सच्चाई बताण लाग रही है। मैं तेरे पाँव पड़ूं, मैं एकली होगी, मन्ने संभालनिया कोई कोन्या। देखो। तेरे आया पाछे मैं बहुत बीमार होगी। या झूठ की दुकान किते और खोल, मेरा आगे मत ना खोल। बेटी, बेटी, रुक जा। नाराजगी घणे टाइम तक नहीं होया करे अपने घर क्यां की गेल्या। अरे देख, तेरे तै बड्डी सै उम्र में, या हाथ जोड़े, पां पकड़े। अरे छोड़ दे, जो भी बात हुई होगी। देखो जी, म्हारे तै पहले मैं बताऊं सच्चाई। कपिल, अरे ये कौन है? के चाल रहा है इस घर में? कोई बताओगा ढंग तै? ये तेरे महात्मा जितनी दिखे है ना, उतनी है कोनी। असली बात तो मैं बताऊंगा। मतलब? इस लुगाई का 80 लाख का कर्जा हो रहा है और इसे कर्जा के चक्कर में इसने बहन लाग रही बूढ़ा आदमी गैल है। हाँ? और या आड़े फफड़े खिंडाण लाग रही, रोण लाग रही है। अच्छा, मैं ना बेटी मेरी है। कोन्या मैं तेरी बेटी। यार, मेरी बेटी थारी है ना, तो या इस घर की बहू है, म्हारी इज्जत सै। आंगली नीचे करके बात करो, ये तो मगरमच्छ आले आंसू थे, या तो बदल गई। इज्जत तो थारी खिंडी खिंडी हांडेगी, जब मैं अपनी औकात पागी। माणस और माणस के बीच हो ना, तो आगा आगा हो ले। खबरदार, कित आगा आगा हो ले और किसके आगा हो ले, मत भूले। बनवारी के खानदान की बहू तै तू बात करण लाग रही सै। अर तेरा के चरित्र सै, के तेरा रवैया सै, मैं तो तेरे ऊपर भरोसा कर बैठा, सब तै बड़ी गलती कर बैठा था। मेरे चरित्र पै आंगली ठाण तै पहले अपने आप पे मत झांक। के कह्या करै तू? बनवारी कह दिया करै, बनवारी my foot. अच्छा। बालिग हूँ मैं, अर मेरा हक है अपनी जिंदगी के फैसले लेण का। तू मजबूर ना कर सकती मन्नै। अच्छा, इस हिसाब तै ना चलेगी, दूसरे हिसाब तै लेके जाऊंगी। तू किसे हिसाब तै ना लेके जा सकती। कोई भी हिसाब हो। हाथ ना लगावे। हाथ नहीं, हाथ काट दिए भी जांगे अड़ै। आंगली नहीं, वो मेरा बाप है जिसकां थम आंगली करो और my foot, my foot. तू जा काढ़ इस घर तै, कोई जरूरत ना है अड़ै रहण की। बता दी, या इस घर की इज्जत सै, मेरे छोटे भाई की बहू है, इस कानी कोई आंगली ठावेगा तो पोंचे में का हाथ कट जाएगा, चाहे वो लुगाई और चाहे कोई आदमी हो। अरे इस बात की भड़क ना लियो, गवाही खातर देख दोनों बैठे, उगल दिया ना सब कुछ सच। अर जनानी जात सै, जां तै माफ करण लाग रह्या हूँ, नहीं तो माफी नहीं, आड़े तै साफी ए मिल्या करै माणस नै। आगी बात समझ में? इब चाली जा आड़े तै न्यू सोच के, अक जणू ना मन्नै जाणती, ना मेरे घर का पता जाणती। हाँ। लिकड़ जा आड़े तै। कोई ना, देखो मैं क्या करूंगी। हाँ, कर लिए जा। जामोड़ी बेटी हो रे तो तन्नै दुख हो रे। निकल रे तू भी। बाबू, मैं झूठ बोल के आई थी इस घर में। हो सके तो मन्नै माफ कर दियो। बेटी, कोई बात ना। सच में कोई राह कोनी था, मन्नै रहण नै जगह चाहिए थी बस। तन्नै झूठ का सहारा तन्नै न्यू लिया, क्योंकि तेरे के लिए बण इसी रही थी। तू उस घर तै इन्हां हालातां में लिकड़ी थी कि तन्नै ये बात करणी पड़ी म्हारे तै। अर तू सच्चाई भी बता दे ना, तो भी इस घर के दरवाजे तेरी खातर खुले थे। अरे बेटी, चिंता ना करे, बनवारी आज भी अपनी जबान के ऊपर खड़्या है। जो वादा मैंने तेरे तै करया है ना, तू मेरे बेटे की बहू बनेगी तो बनेगी। हाँ। तू इस घर की इज्जत सै, रहेगी। हाँ, मैं देख के कोई बढ़िया मुहूर्त कोई सा आया। हाँ, भाई संदीप, इस काम नै करो पूरा, इब इस काम नै अधूरा मत छोड़ो। हाँ, ठीक कहण लाग रहे हो। ना तो इस लुगाई का रवैया मैंने देख लिया, इसका कद्दे भी कोई भी अपने गिरेबान तै हाथ पहुंच सके है। कद्दे भी या कोई भी वार कर सके है बेटी। हाँ, तो चलो। आपां इसतै पहले इनका ब्याह करवा द्यां। हाँ। करो भाई तैयारी।